गोरनायक विनोद चव्हाण यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या। येथे सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अपलोड केले जातील। आजच संपर्क करा। सेवालाल गोपाल कृष्ण भगवान की, चैतन्य लक्ष्मण बापू की। ए काना कीदो खेळ गोकुळे माय, काना कीदो खेळ गोकुळे माय, येना देखाल, येना धुंडल नारद माय। काना कीदो खेळ, काना कीदो खेळ गोकुळे मा। येन धुंडला, येन देखला नारद। अरे। हा। आवली। खारो पाणी परायवाळी। हाव, तू रागच केतो मग, झपटे मत पडे। तोन तो मग काई के लागो बाई छ। हाव। अन आंग विनोद यूट्यूब लगा मेलो छ। आवली। वो यूट्यूब येती चमक गो मग। काई मत चमक तू। पण तो खारो पाणी तोनच न उलटो पराई तो नामेर इटल्या केस। यूट्यूब येती मत चमक, पण स्टेज येती काय? चमक पर पड जाईस। नामेर विटल्या केस, काना कीदो खेळ गोकुळे। काना कीदो खेळ। काना कीदो खेळ गोकुळे, काना कीदो खेळ। ए विषय माया रे थोडे, ए विषय माया रे थोडे, ए मत जो मनिया बेळे, ए मत जो मनिया मेळे, काना कीदो खेळ। बापरे, ढेकरे पर चाल चाल भी जा। काई करू, खारो पाणी पिणू सके। हा, पाणी ताकद लागी तो वा, वा। देखो। हा, बोलिए। मग विषय मांडो, विषय विषयाचा होय गोडू गोड, परमार्थ लागे कडू। हा, वा। आणि विठुबे भजन झारो छ, याडीन जको आपणेन जको स्वर्गेन लेजाणू छ। हा, बोलिए। मग गरुड पुराणेर माध्यम क्यो। वा, वा। मग गणपतीर मुंडी क्यो। हा, वा। पण यू काई कसो, तोन कळो कोनी काई कसो मुंडी पण आयरो। काटेरो। काटेरो। अन पछ तू काई अतरा मेलाणी, तोन काई अतरा मोल हेतो काई तोन गणपती बणायर सुचो। हा, वा। ये पर अतरा म्हणजे कतराक जणेर हांगोळी कोनी कीदी ती तू? हा? कतराक जणेर हांगोळी कोनी कीदी ती? एक गणपती पण को। अतरा तारो खारो पाणी, अतरा तारो हांगोळी मंगाळे जान झाडे परती उच्च सोडी तू। हा, वा। कतराक जणेर बाकी वेतो। ए काना कीदो खेळ। ए विषय माया रे मेळ, ए विषय माया रे मेळ, मती। बापू, सुखराम, हा, सुखराम बापू, ए बापू सौती भजन मंडळीन लिहा तांडा इरून सौती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मन को ई कच महिषासुर मर्दनी छ, वागे बेटेवाळी छी, आणि महादेवेर जको सिरे पग मेलेवाळी छी, तू महाकंकाळी छी, तू महारक्त पी छी, पण एक जाग जको तू वागे परती गदा पान बेटगी, गदा बेसेवाळी देवी तू कोण? हा। आदे तोडी तू वागे बेटी। हा बोली। आगे तोडी तू कतरा बेटी। हा बा। अबे तोडी तू जको केपी बेटी ना गदा बेटी, गदेवाळी बेटेवाळी देवी कु? वतरा मालम छेनी हमने। मालम छेनी तो बक्षीस देन जाणू पडिय। हा रे, दचनी दोन बक्षीस, दोन बक्षीस देन जाणू पडिय। तोन काई वाटरो छ फटरी चोटिया, अन तू काई झांसी राणी छी काई? अरे तारो घरे माई छोरा जर हांगो तो गाळी दे दे, तू धोन काढी छी। येर घरेम जर हलकोसो बाळ हांगो तो धोन काढायचं नी कच मग ढाल वटाई झांसीची राणी पाटलीपुत्र बांधी। तोन संडास धोयेर मालम छेनी। हा। ओन कची झाडिया काई खादो तो तूच खराई कोच कोचन ओन कची झाडिया काई खादो तो कर। हा, आणि इकडचा पडदा का भांदी? आडो पडदा। बराबर छेनी। कशेन लगाय? केदेणो लागे छे। आंगेर डोकरी डोकरा सगाई किदे, वाया किदे आणि 1 मिना, 1.5 मिना छोरीर मुंडो देखेस कोनी। हा वली। येतुड देखो। कोनी। कोनी देखो। पण ई काई किदी? ई कांता। हा वा। कांता काई किदी? एवढी ती पहिले ती आहे, हम देखेन आये, कांता छोरी छोरान लाये। वा। कांता तो देखेन आये। वा, वा। पण छोरान लाये। हा वा। पण कांता काई कच, तम देखेन आये, खिचा मोबाईल लाये। वा रे वा। काई की मोबाईल लाय काई तम पहिले का? Hello, hello. अवर जोई जमेच नी महाराज। खादो का? हा वली। पिदो का? हवे। अन कधी घेतो? येरवासू। अरे तो लो पडदार मुंडो काईच बाप दादा तारे 1.25 मिना एक छोरा हेवस्तर मारी एक ढोडी वाले। अरे बाप यारी बहीर मुंडो कोनी देखे रे। हा वली। आणि ये पडदा माई उच्च करे, अरे कशेक दिखाव, कशेक दिखाव। तेज तुटी आहे रे। हा? ए काना कीदो टेढो। ए, विषय माया रे घडे। ए पिला, ए पिला, कथा करू पिला। ए विषय माया रे घडे। वासनेच्या संगे नको जाऊ विना पिला। आली तुझं तो बाईलार मारुती वेला। हरी बाईलार याला करू दिदू। पण तू विषय माया तर तो लोळेच, वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा। इकडं तो वासना वढाळ। पण तू वढाळची काही। हे, काना कीदो, हे। हो, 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 हो। कबीरदास बापू, हे भजन मंडळीला 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मग प्लीज कृपया करून भजनी कोण काळ मार विषय बाजूला जाऊ। ज्ञानेश्वर गोपीचंद राठोड, ये याडीरो देवर, देवरे पोर्या, सॉरी, म्हणजे बेटा, हे बापू सौती भजन मंडळीने 101 रुपया। धन्यवाद। ममराज हरिचंद राठोड, हे मासासरी सौती 51 रुपया। धन्यवाद। विकास प्रकाश जाधव, हे बापू सौती 21 रुपया। धन्यवाद। पण जी कच मन वासना चुकच। हावली। मार भजन हेतो दुनियार याडी कुंवार छोरीच, ओरे हाते माई नसीबेर दोरी। दोरी छे। पण एकच झांसी राणी बनी म। हावली। पण काई की? हावा। कुंकू तारो नामेरो। हावली। जोडवा तार नामेर। बराबर की नी? एक मातो जे गुतुचू तार नामेर। बराबर छे। पण सारी मार नामेर छन तार नामेर काई छे? पण तार कन काई छे बरो? केली दो। काई छे तार नामेरो? काई छे? वरज नामे, आपणेच नामे रोज नी। सारी जको आपणेच नामे परती आई छ। हाव जी। पण येन अतरा बी कळेनी काई रे। येन जको विषय विषयाचा मक्के लागो। अब कॉमेडी बी ह, भजन ह, हा। आणि वो बाईर विषय सुटिय। वा, वा। वा। बाई जो की, अब जको आपण 10 क्रिया विधी किदे। वा रे वा। याडीर किदे 10 क्रिया विधी। हा, वा। पण जे 10 क्रिया विधीरो मार्ग किंवा 10 क्रिया विधी दावो का करच? हा, वदी। दावो का करच? तेरवी का करच? का करच? पच मग जना के हो गणपतीर मुंडी न येर मुंडी। पच गणपती बेटीच कत दसवे द्वारे कन। हा, वदी। मग कुणसी गणपतीर वात करू छू? दसवं द्वारे। वा। अन ऊच गणपती मेळे कन बसायचं। हा, वा। आणि ही अशी मेलाळी कोण बनाई वोन? हा, वदी। ही मेलाळी कोण बनाई? ही माईर मेलाळी बनायचं 3.5 इरा मारन। वा रे वा। ये 3.5 इरा मारतानी ऊ मेलाळी बनायचं, ही मेलाळी समय, ही मेलाळी कोनी काही हांगोळी करेनी चाली उठ परभाती भजने। वा वा। आज एकच कार्यक्रम दुसरे तांडे होतो, केरी तांडे पाणी रेनी जर हांगोळी करन जायनी। का वाटो घणोच विठ्ठल महाराज सुकोच काय करत। पण कांता तार मुशाप जको कत पडोच बोलत तोन मालम छे। मग तोन केला गो, दहावी का करच, तेरावं का करच, एवढी डोकरीन बी ले जायचं, वा, वा। एवढी कॉमेडी बी करेल छ। वा रे। पच आप कळणू छ तो खरी, पच काना जो खेळ करो जे खेळे माई, पच ये माई जो जे 3.5 इटा मारमेले इज, वो गणपती बनाई, आणि वो गणपतीर मुंडी तुटी, वो गणपतीर मुंडी तुटी, वो न ब्रह्मरंध्र विष्णु भगवान आयो, ब्रह्मरंध्र नामेरो शंकर आयो, वा, वा। वो मुंडीने जको, परती जको गणपतीर मुंडी जको हातीर मुंडी जोडो छ। हा, वा। हातीर मुंडी शरीर केम छ, आणि धड केम छ। तोन अतराई ज्ञान कळेनी, उच्च उच्च खारो पाणी परारी जी म्हणतो। मन अतराच क खारो पाणी निकळच क देती। वा, वा। खारो पाणी निकळच कते ती। बाई तोन जमेनी भजन। हा। बाई तोन जमेनी भजन। बाई तोन जमेनी भजन। बाई तोन जमेनी भजन। बाई तोन जमेनी बंजारारो धर्म काईच बाई। हा। ही याडी चलेगी। अब बंजारा धर्मेम काई छ याडी। या याडीरो पुण्यतिथीरो का तेरवीरो कार्यक्रम। वा वा। आणि दहावीरो कार्यक्रम। हा वा। आणि तीनवीरो कार्यक्रम। हा वा। ये माई तू वात कनी। ये वात क। कचनी। कोण गणपती न जमरो हे? बाई तोन जमेनी भजन, बाई तोन। शरीर माई तारोच पाणी। हे! शरीर माई तारोच पाणी, ओ पाणीरो कुण छ धणी, कुण छ धणी, कुण छ? शरीर माई ऊच पाणी, शरीर माई ऊच पाणी, ओ पाणीरो कुण छ धणी? हे! ओ पाणीरो कुण छ धणी? ये शरीरे माई ऊच पाणी, पाणीरो कुण छ धणी? वा, वा, वा। पचाबियर पतो तू केदनी। हा, वा। बाई तोन जमेनी भजन, बाई तोन। ये शरीरे माई, ये शरीरे माई 10 धणी, ये शरीरे माई 10 धणी, कुण पाणी पर ऊ धड धणी। ये शरीरे केनी महाराजेन वाटरो भिय की मारो भजन विद्रूप मार्गेम जारो छ। हाव रे। पण म केरो छू, ये शरीरेम 10च जणी। वा वा। म तमेन गरुड पुराणेनुसार बी जाऊ, पण आंगेर चालेवाळी जना। हाव रे। सुभाष कनीराम चव्हाण, ये बापू सावंती भजन मंडळीन 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पछे 10 बाई छ, पछे 10 बाईरो जको तीन बाईरो पाणी होच, वा रे वा। पाणीरो झर झर जको झार वटच। वा वा। पछ वो कतेती सुरुवात छ। वा वा। अरे, बाई तोन जमेनी भजन। ए, तार नाम छ, ए, छ एकांता। ए, तार नाम छ, ए, छ एकांता। वो नाम रे कतेती उत्पन्न होता? नामे माई तार नाम कांता छ। म्हणजे नामे माई जब कतेती उत्पन्न व्हेरे छ? चल, बाई तोन जमेनी भज। हो, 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 हो। वोर नाम छ रे उभी कांता। हा। ये खाणी माईती कतेती उत्पन्न होता? वा वा। कांता। म्हणजे शरीर माईती कुतोर उत्पन्न होता? हाव रे। ये उत्पन्न तोन करन देणो पडे, तोन वाटो सहज सहज। हाव रे। केडान तोन कमी सोड दिनो, एम कमी सोड दिनो, करन वाटो काई तोन? इडल्या सादा छेनी, पितळेना आयजू। हा? प्रकाश प्रल्हाद राठोड, ए बापू सावंती भजन मंडळी, 21 रुपया। पछ 10 तो विद्या विधी कार्य करेवाळे छ। पछ वो 10 कार्य कहा करच आणि तीन कार्य कहा करच? पछ गरुड पुराणेनुसार जो सज शास्त्रेंच, शास्त्रावर मार्गे ले जावच। पछ वो 10 दनेरो काई कार्य छ भा, ये आंगेर महाराज केणू। पछ आगळ आपणा जको शास्त्र प्रमाणेती ले जाणू, आत्मप्रमाण आणि गुरु प्रमाण। ये आत्मप्रमाणेती केरो छू बाई, कांता तारो नाम छ। पण ये नाम कतेती उत्पन्न होच? हाव रे। कच तो। ठिकाण छ नी। कच नी, दम पकड, कच। केच वाळी छ। हा, वय। के वाळी छ, अन बोले बी वाळी छ, अन रेटेन के वाळी छ, मग झाशी राणी छू, तार नाई के ढाले तलवार लेन याडी बापेन सोडून गई छ। हाव रे। मन मत कारेन लगा। बरोबर, संत के मेलेच। ए सोनेरी विटे घड सोनारेला। ए सोनेरी नदेना घाडो रे। आवडा मोठो 101 किलोर शरीर कोनी? हा, बोले। पण काई केरो छ, सोनेरी नतेन घडो सनारडा। सोनेरी नतेन घडो। सोनेरी नतेन घडो छ। ही याडी चलेगी, ही सोने सरीक मूर्ती छुपगी। वा, वा। ही मूर्ती माई। हा, बोले। काई छ? ए सोनेरी नतेन घडो। ये हमारे रोहिदास भाऊ, रोहिदास भाऊ, ये बापू सावती मा नंबर टेकर छ। आणि नंबर म्हणजे टेकर म्हणजे आज तम न्यायाधीश छो। हा बा। आणि शेवटी तम न्याय करेच वाळे छो। हा बरे। हमारे मोतीराम महाराज, हमारे प्रताप महाराज, बाकी पूरे भजनेकरी मंडळ बेटे वाळे छ, न्याय करे वाळे छ। हा बा। न्याय खाई के आळे छ, बापू सावती भजन मंडळीन 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पण तीन गुणेरे तीरा सुंदर, पाच तत्वेरो लगायो जोर, पछी पाच तत्वेर जो जोर लगायो छ, ऊ जोर जको आंग काढेर छ, आणि जना आपणे याडीन आंग भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणू छ। आणि 12 वाजे नंतर याडीन स्वर्ग दशा कुणस जायवाळी छ, चार दशा माईती याडी कुणस दशा जायवाळी छ, आणि आंग जको काई काई लागेवाळी छ, ऊ बादेम हेच वाळू छ, उरसू सोनेरी ना तेना। नव दरवाजा लगेच बोले। हा वा। पच 10वी खिडकी सद्गुरु कन। वा। वा, वा, वा। पच 10वी खिडकी कुणस? हा बदी। जे सद्गुरु कनती खोलेर छ। वा रे वा। पच 10वी खिडकी कुणस खोलेर छ? आणि वो 10वी खिडकी खोलेन जको दहावी भक्तीन जाणू पडच, नववी भक्ती कॅन्सल करणू पडच, नववी भक्ती वर कटाणू पडच। आणि पच 10वी खिडकी खोलणू छ, पच 10वी खिडकी सद्गुरु कन मळेवाळी छ। वो तो खारो पाणी मीठो पाणी कोनी लागेवाळो याडी। खारो पाणी मीठो कोनी लागेवाळे। कांताबाई, तू कची, तू भुंगळा वेतो। पण तू काई उंचेती कपडा पेरन आईची काई? मन तो पाच तत्वेर कपडा हेते, तोन बी पाच तत्वेर कपडा हेते। पण पेरावाळी याडी छेनी महाराज। पण पेरावाळी याडी कोण? हा। मारशाई कोनी पेरी तू? मारशाई मै छू करन तोन पेराई छू, न तो मारशाई तू पेरीच कोनी। मारशाई पेरी तू कोनी। कहा की म जर न रेतो, तारो जन्म कोनी रेतो। हा। आणि जन्म कोनी रेतो, मग हाटे माईती लातो कोनी तो तू कपडा पेरतीच कोनी। हा बदी। बस, सोनेरी ना तेना घडो। ए कांता, तोन काय वाटो, हे तो पिल्ला छ। वो पिल्ला पालनी काम छेनी, ये तो मुसाळेर काम छ। ये तो मुसळे भरियाळेर काम छेनी। मुसाळे लागत ये। ए सोनेरी ना तेना घडो। पच ओम सोमेरे छ दोर। वा, वा। पच ये लगा सद्गुरु कृपार। हा, पच ओम सोम जो तो खिचेर छ। वा, वा। खिचेर माध्यम काई छ? हा, वदी। ओरसु आप जो भजन रूपी सेवा छ, भजन माध्यमेती विषयती चाली चाय आणि चाली चाय, पण आपण चपट न बोली चाय। बाई, म विनंती करू छु, भजन तू विषय माध्यमेती बोल, पण मा असन तू हा, विठ्ठल महाराज। ओरसु आगे थोडी जे भजन रूपी सेवा।